तो संगवारी हो, मैं यहाँ पे का करत हव, देख सकत हव, मैं यहाँ पे धोवत हव चावल, काबर कि हमन ले दरी सोसाइटी में ले दे रहिस हे नया वाला धान के चावल, जेखर भात बनात रहे ना, तो बिल्कुल अच्छा से नहीं बनत रहिस हे। तो मोर सासू माँ ह बोलिस हवय कि तोर इच्छा पूरा हो गे, तैं जेन वाला रेसिपी बनाए बर कहत रहिस ना, ओखर बर ये चावल ह बिल्कुल परफेक्ट हे। एला धो के सुखो ले, त फिर ओखर डिश तैं ह बना लेबे अउ खा लेबे। अइसे करके तो मैं फटाफट बड़े बिहान ले खाना वाना बना के एला धोए बर भिड़ गे हवं। ओखर बाद मैं ह चल दे हव छत के तरफ, त देखे हव कि चरचर ले घाम उगे रहिस, त मैं ह त अपन खटिया ला धर के उठा के सुत्ता दे हव खटिया ला। ओखर बाद एमा बिछा दे हवं कपड़ा, काबर कि मोला ओला सुखाना भी तो हवय। ये तरफ आप मन ला धान दिखत होही, एला हमन ह टोकन कट गे हवय, 2-3 दिन म एला बेचने वाला हवन, सोसाइटी जाही ये धान ह। तो फिर हमर अंगना ह सुन्ना पड़ जही, अतका सारा धान रखाए ना, तभी अच्छा लगथे संगवारी हो, घर म लक्ष्मी माता ह रहिथे त। तो मैं ह चावल ल लात रहे हव सुखोए बर, त देखे हव कि एमा हल्का हल्का पानी रहिसे, त मोर सास आके कहिथे, "अभी खटिया म मत रख, खटिया ह गीला होही, निमार ह सरथे, एला नीचे म खूंटा मेर खड़ा करके रख दे, तिरछा करके, तेमा पानी ह जल्दी कर निथर जही," करके। तो मैं ओखर आज्ञा के पालन कइसे नहीं करतेंव, मैं नीचे रख देंव ओला। तो एमा पानी ह अच्छा से छंट गे हवय। ओखर बाद मैं ह ना खटिया में एला पटक दे हव, उलद दे हव। अउ एला मैं ह अब बगराहा मस्त दूसरा वाला भी ला ले हव धो के। अब एला बराबर अच्छा से फैला दे हव ना, तो 2-3 घंटा में ना आराम से सूख जाए, बहुत जल्दी चावल ह ना सूख जाथे संगवारी हो। तो एला चलो जल्दी से फैला लेथन। तो बाते बात में आप मन ला एक जरूरी बात कहत हव, एक प्यारा सा कमेंट जरूर कर दहो, काबर कि मोला आप मन के कमेंट पढ़थव तो बहुत बढ़िया लगथे। तो ये देखो, अच्छा से मैं एला फैला दे हव। अब फैला के बाद पापा ह बोलिस हवय, नहा के आ गे हव करके, तो मैं ओला दे चल दे हव भात। अउ मैं आज बनाए रहे हव मस्त ना झोर वाला कढ़ी, चीला बनाए रहे ना, तो वही चीला के कढ़ी बनाए हव। मोला तो कढ़ी बहुत पसंद हे संगवारी हो, मोर हस्बैंड ला बिल्कुल पसंद नहीं हवय। त संगवारी हो, एखर मैं बनाने वाला हव फरा रोटी। त कौन कौन फरा रोटी बनात हव, कमेंट करके जरूर बताहव। ठंडा के दिन म हमर घर में ना एक बार नहीं, दो बार नहीं, तीन तीन बार बनथे फरा रोटी। अउ ओतका के नहीं बनाओ फरा, ओमा के कुछ के चीला भी बनाहा। मोला तो फरा रोटी बहुत पसंद हे, आप मन ला पसंद हे कि नहीं, कमेंट करके जरूर बताहा। तो एखर बनाहा ना जब, तो वो वाला भी वीडियो आप मन ला दिखाहा। अभी तो ये ह सुखाए बर रख दिए हव, लगभग ये 3-4 के बजत भी ना सुखा जाही। अभी के बजत हे, अभी 12 बजत हे, तो सूखे के बाद भी ना एला निमेरहा, काबर कि ना निमेरे के बाद भी धोए हव, ओखर बाद भी ना एमा एक्का दुक्का कंकड़ बच गे थे ना, और साफ करे के बाद, धोए के बाद ना अउ अच्छा से दिखे लगथे। तो ओला निमेर लहव शाम के, ओखर बाद ओला पिसवाए बर भेजहव। तो फरा रोटी आप मन बनाथव? अउ ये दे मोर बेटा ह स्कूल ले आ गे ह, अउ आके चिल्लावत हे, वह कपड़ा नहीं पहने, जेखर वजह से नहीं दिखा सकव। तो ये बार बार कैमरा के आगे आए के ना कोशिश करत हे, परेशान करत हे मोला। तो चलो मैं नहा लेथव, ओकर बाद आप मन ला मिलथव वीडियो में, वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, आप मन मिला मोर अंगना के तुलसी से। तो मैं नहा धो के आ गे रहे हूँ, अउ का धर के आए हूँ यहाँ पर, ये देख सकत हो, मैं लाए हवं कैंची। कैंची काबर लाए हवं, वीडियो में बने रहो तो आप मन ला पता चल जाही। काबर काटत हन बता प्रिंस? परे जाला। एला काट देबे ना एखर फर मन ला, त एहा अउ अच्छा से बढ़थे। अगर एला नहीं काटबे ना, त एहा ज्यादा बढ़े नहीं पेड़ हा। एखर वजह से हमन एला फर ला एखर काट देथन ना जी। हाँ। तो कतका फरे देखा तो प्रिंस। अभी हमर अंगना में धान बगरिस ना, जेखर वजह से कुछ दिन ले मैं नहीं काट पात रहे। तो देखो कतका सारा बढ़ गे फर मन ह एखर। फटाफट ले मैं एला काट लेथव, ओखर बाद आप मन ला दिखात हव कि काटे के बाद ए कइसे दिखथे। संगवारी हो, पूरा मैं ह देख सकत हव, एमा के मंजरी ला उतार डरे हव, अउ कतना सारा रहिस हेवय, ये देखो, अतना सारा मंजरी एमा के उतारे हवं। अब एला मैं ह सुखा के रखहूँ, एला चाय में डालबे ना, तो बहुत बढ़िया रहिथे हमर स्वास्थ्य के लिए। तो मैं एला ना चाय में भी डाल के इस्तेमाल करथव या फिर ठंडा कर देथव एला भाई तालाब में।